60 साल का सीर म्हारा ये पाट गया। अच्छा। और महीना 20 दिन तो रोया भाई, फिर दिल ने डाट गया। डाट गया दिल ने। वो जुलाने जावे। अच्छा। और धोरे बैठ पढ़ावे। अच्छा। और एक दिन का यो जिक्र सुनावे। अच्छा। वो माँ ने गले ल्याई। हाँ। और न्यू बेरा ना कुण से ने भाई ब्याह की बात चलाई। अच्छा, अड़ै शुरू होगी। हाँ। अच्छा। न्यू बोला रे तीजा माणस नहीं बीच में, आपो सलाह मिलाई। अच्छा। और न्यू बेरा ना कुण से ने भाई ब्याह की बात चलाई। अच्छा। या तो ठीक है भाई। अच्छा। हाँ। हाँ। जब ब्याह का जिक्र चलाया, हाँ। उन्हें तो ओड़े गोत मिलाया। अच्छा। और फिर दोनों ने घरां बताया, हाँ। या होगी मन की चाही। अच्छा। और न्यू बेरा ना कुण से ने भाई ब्याह की बात चलाई। चलाई। हाँ, या खुली करम की तक्की, हाँ। फिर बात रही ना कच्ची। हाँ। अच्छा। और चार आदमी करके पक्की, अच्छा। ना हुई हांड फिराई। हाँ। और न्यू बेरा ना कुण से ना भाई ब्याह की बात चलाई। हाँ। सिर पुचकारा पाछे बात समझ में आगी। हाँ। और पैंट अर बुशर्ट ओड़े दुआगी। अच्छा। और या सोनिया सेंटर बीच पर आगी। अच्छा। ल्याई सिमी समाई, हाँ। और न्यू बेरा ना कुण से ना भाई ब्याह की बात बनाई। अच्छा, अच्छा, पहले ही बात चलाई थी। पहले ही चली। न्यू नहीं बेरा कुण से ने चलाई। कुण से ने चलाई? हाँ। ये भी तो आप पे टोल है दादा, है? हाँ। हाँ। पहला तो करके गया दे। के गया? यू छोरा रो। अच्छा। पांचवा नंबर का। के गया? जब खबर सुनी मन्ने ताजी, और सारा कुणबा हो गया राजी। अच्छा। और वो बात बता के सागी, हाँ। या ओड़े करा सगाई, हाँ। और न्यू बेरा ना कुण से ने भाई ब्याह की बात चलाई। जब जनेत आई का पट ग्या बेरा, हाँ। और 20 लुगाई देखण आई सेहरा। हाँ। अच्छा। 20 लुगाई देखण आई सेहरा, और सत्ते की कोठी में डेरा। अच्छा। ये प्यागी दूध मलाई, और न्यू बेरा ना कुण से ना भाई ब्याह की बात चलाई। चलाई। पांच दिए चांदी के सिक्के, हाँ। और ओड़े सब माणसां ने दिखे, हाँ। ओड़े सब माणसां ने दिखे, हाँ। और ओड़े सबके फोटो खींचे। अच्छा। फिर होगी समझ मलाई, अच्छा। और न्यू बेरा ना कुण से ना भाई ब्याह की बात चलाई। चलाई। हाँ। जब ढुका पे बंदड़े के चौल मारे, अच्छा। और देखें थे बीर मर्द ये सारे। सारे। और फिर सोनिया ने पांच उचकारे। अच्छा। वा मन मन में मुस्काई। अच्छा। और न्यू बेरा ना कुण से ने भाई ब्याह की बात चलाई। चलाई। अच्छा। हाँ। फिर होण लाग गए फेरे। हाँ। फिर होण लाग गए फेरे। और खीर पतासे खूब बखेरे। अच्छा। और पंडित दोनों ने वचन दे रे। अच्छा। ये गावे गीत लुगाई। अच्छा। और न्यू बेरा ना कुण से ना भाई ब्याह की बात चलाई। भीतर ले जाके लुआ दिया थापा। अच्छा। फिर हो गया बीर मर्द का नाता। अच्छा। फिर हो गया बीर मर्द का नाता। और ये छोरा सालियां में छंद सुनाता। अच्छा। ये देखें चाची ताई। हाँ। और न्यू बेरा ना कुण से ना भाई ब्याह की बात चलाई। फिर बड़े टेंट में सारी चीज दिखी। हाँ। अच्छा। और किते धरे थे रसगुल्ले, और किते धरी थी टिक्की। हाँ। अच्छा। और हरी गुलाबी चमचम मीठी। हाँ। या सारी धरी मिठाई। हाँ। और न्यू बेरा ना कुण से ना भाई ब्याह की बात चलाई। जब जनेत विदा करी, अच्छा। और लाके थापे ओहे बरी। अच्छा। और बैठण खातर गाड़ी तैयार खड़ी। हाँ। अच्छा। या सोनिया सोड़िया ने बैठाई। अच्छा। और न्यू बेरा ना कुण से ना भाई ब्याह की बात चलाई। अच्छा। एक कली और है भाई। की है? पहली बहू ध्यान लगा गई हर पे। अच्छा। और ये पहुंच गए मांगे राम के घर पे। अच्छा। और लोटा पीपली धर दिया सर पे। अच्छा। और या छोरी मांगे बाहर रुकाई। और न्यू बेरा ना कुण से ना भाई ब्याह की बात चलाई। बहुत, बहुत बढ़िया दादा। कितनी गजब की बात बताई है। मैं आपको सलाम। जमा एक नंबर की बात बताई है। तो दादा, आपकी उम्र की बात कर, हाँ। उम्र के कितने को होगी तेरी? उम्र वाली सुन ले भाई। हाँ। अरे 82 साल होए देखते नहीं, भोर के देखेगा। हाँ। अच्छा। हैं? सही बात दादा। अरे इब सुरगपुरी ना जाऊंगा, हाँ। ना हटके फेटेगा। हाँ। और बेरा ना किस घर लेटेगा, कुम्हार बनूं के बनिया। हाँ। और मेरी देखत में बहुत घणी जा ली दुनिया। अच्छा। बस। देखो, वो एंडी तोड़ के जाना दादा, जमा रस कर दिया दादा ने। ना, ना, कोनी बात, दूसरा तो कहो तो फिर तो याद आ जाए। अच्छा। एक थम को रे। अच्छा, दादा 82 साल का हो गया? हाँ, 82 तो पूरे हो लिए, 83 में बढ़ गया। 83 में से बढ़ गया। अच्छा। हाँ, हाँ। न्यू बता। हाँ। मेरी दादी याद आवे कि नहीं? और वो तो ये बताई दी रे बात भाई। बता दे फिर एक भी और बता दे तो। वो तो उहे तोड़का है भजन को तो नहीं। तोड़का जे बता दे तो, तोड़का बता दे, मेरी दादी याद आवे कि नहीं तने? हाँ, आवे है भाई। बता दे भी। भाई, वा तो मरण का तो लागी मौका। हाँ। हैं? और बतलावण का रह गया धोखा। अच्छा। बतलावण का रह गया धोखा। हाँ। और जी तो लिकड़्या था बड़ा औखा। हाँ। ना मर के राजी थी। और धर्मराज ने कुणबे में तै मुश्किल काढ़ी थी। हाँ। अच्छा। दूसरा नंबर का। हाँ। बोली, आ गया मेरा संदेशा। हाँ। और यो धर्मराज ने भेजा। हाँ। और इब बता मैं क्यूकर रह जा। हाँ। आ लिया बखत अखीर मेरा। हाँ। और जाणा पड़ा जरूर मन्नै। हाँ। छूट गया सासरा और ले पीर मेरा। हाँ। अच्छा। सही। तीसरा नंबर का। के कह्या? न्यू बोली, जब होई गेट तै बाहर, हाँ। और कुणबा रोवै किलकी मार, और सारा करया श्रृंगार, हाँ। सुहागण का श्रृंगार करया करें भाई। हाँ। हाँ दादा। हाँ। करया करें। सारा करया श्रृंगार, भाई मंदी तक भी लाई। हाँ। और ठाडा राम था ले गया राया, कुछ ना पार बसाई। अच्छा। जब कमरे में लोटूं, हाँ। और स्यामी दिखे सै फोटू। अच्छा। और उठी झाल नै क्यूकर रोकूं, हाँ। या मेरे बस की बात नहीं। और सांझां नै भजन गाया करदे, इब कटती मेरी रात नहीं। अच्छा। हाँ। तो सांझां नै भी भजन गाया करदे? सांझां नै भजन गाया करदे। और? अच्छा। देवा दादा डाट गया, दिल नै डाट गया। महीने 20 दिन तो होया थोड़ा सा रोया हुआ दादा पे, लेकिन दिल नै डाट गया। हाँ। तो और दादा, आज जो खाणा पीणा की बात करां नी, हाँ। खाणा पीणा की बात करां, जो खाणा पीणा की बात करां, हाँ। हाँ, हाँ। तो आज देखे जाओ, पिज्जा, बर्गर, ये भाई, यो सौदा कोनी था जब। अच्छा। जब तो बेटी तो देसी घी। हाँ। हाँ, देसी घी का खाणा था। और भाई, ओढ़णा पहरणा तो पुराणा था। हाँ, मोटा। पहले तो दादा जमां पूरे घी, गुड़, गुड़ भी तो, हाँ, खाया करते थे। ओए होए, और? हैं? गुड़ भी। ओल भी खाए होंगे। खूब। खूब। सारा सौदा। हाँ। अच्छा। गंडा ओलां की बांह पकड़ा देता। अच्छा। हाँ, ओल खाया करते थे। हाँ, ओल ज्यादा होया करते उस टाइम पे। चणे थे भी। हाँ, हाँ। चणा गेहूं तो दिखे ही कोनी थी भाई। हाँ, गेहूं नहीं दिखे। पहले चणे की रोटी बना के, गेहूं की रोटी तो, हाँ, मेहमान आ जाया करते जब बनाया मिस्सी रोटी का मिस्सी रोटी। मिस्सी रोटी। करड़ी में नरम। हाँ। एक वो ज्वार की भी तो बण्या करती। हाँ, ज्वार की भी रोटी देखी। खाई है दादा ने? खाई। खाई है। खाई। अच्छा। एक दिन मैं रूस गया था, उड़ै था। अच्छा, छोटा। एक जाटनी रोटी पो थी, हाँ। अच्छा। ज्वार की। हाँ। अच्छा। और भाई, मैं घर आके मेरी माँ ने बोला, मखा, धोळों लाल रोटी पो दे। अच्छा। लाल रोटी पो दे। हाँ। वा दो रोटी लेगी ओड़े बाजरे की, वा बाजरे की पो दी। अच्छा। और बेबे दो रोटी उसकी दे दे, लाल दे दे। हाँ। और स्वाद किमे नहीं था भाई। हाँ। उए बस। बस उए। जी कर गया था। जी कर गया। अच्छा। बस इसा जमाना था, इसा खाणा था, कड़े खाणे थे भाई। सही कह रहे। हाँ, खाणे खूणे तो थे तकड़े हूँ तो, हाँ। जब बढ़िया। ई भाई, जब पीसा कोनी दिखता था। पीसा कोनी दिखता था भाई, 3 रुपया किलो घी मन्ने देख लिया सेर। 3 का सेर पक्का घी आ जाता। दादा, जुकर आप बात करां, जुकर आपकी जो शादी ना, कितने दिन हो गए इब लेके ना, मतलब कितने साल हो गए? शादी? कै में हुई थी तेरी शादी? भाई, न्यू कोनी याद। कै साल का था? उस टाइम पर कै साल का था? 12 का। 12 साल का। 7 साल हो गए मतलब। वा 7 साल की थी। 7 साल की। हाँ। वो पहले न्यू नहीं कहा करा कि परांत में फेरे लिया करते, थाली में फेरे लिया करते। थाली बरगा था, हूँ तो हांडे फिरे थी। अच्छा। जब हो गया था, के था? अच्छा। और रेल पर बाबूजी ने बोला, बस जोड़ के दुबकी है। अच्छा। ठीक है। फिर बाबूजी भी जोड़ी होगी तुमने रेल वाला को कुछ? ना, कुछ नहीं जोड़ा। कौन जोड़ा? ना, जब के जोड़ू ना ते बोल, ना, ना, किमे तो जोड़े गया था। ना बेटे, कुछ नहीं जोड़ा। अच्छा। तेरा गुरु का नाम के है? तो इतनी बात जाना, वो इतनी बात सिखाया गया तेरे, तेरा ना, वो गुरु का नाम बता दे पहला। माई राम है। माई राम। हाँ। अच्छा। वो उस दिन चुटकुला बताया था मैंने। के बता? बता दे, बता दे। बता दे, के बता था? हाँ। वो एक दिन गाल में लोट रहा था वो खाट पे। अच्छा। और मैं भी गया। अच्छा। मखा राम राम बाबा, राम राम भाई, आ जा। हाँ। बैठ जा। मखा ना, बैठता कोनी। मखा के ज्ञान है? न्यू बोला सुन ले भाई ज्ञान। हाँ। सब चीजों में बुढ़ापा माड़ा सै और सारी दुनिया अच्छी है कि आपा माड़ा सै। अच्छा। और माणस ने मरवा दे, वो पासा माड़ा सै। अच्छा। और जो ओढ़े पहरे और खावे पीवे ना, हाँ, वो धाप्या माड़ा सै। और भाई जिस घर में बीर मर्द की ना रसदी, वो साका माड़ा सै। साका माड़ा है। और टोटे में बालक हो जा, वो जापा माड़ा सै। हाँ। मखा दादा, मैं तो जाऊं ही, टाइम कोनी। हाँ। अरे बोला, बैठ जा, भजन बना दूंगा, सीख जिए। अच्छा। मैं कहा, "फेर आऊंगा, फेर आऊंगा।" हाँ। भाई, फेर मैं गया कोनी गया, चौथे दिन मरे गया वो। जब बेरा पट्या मन्नै। हाँ। भाई, छह टप्पे मन्नै सिखा गया रे, देखे मैं धर गया। हाँ। और चौथे दिन मन्नै बेरा पट्या, दादा माईराम तो मर गया। अच्छा। न्यू कहा था, "बैठ जा, तन्नै बढ़िया बात सुनाऊं अर आज आखिरी भजन बनाऊं अर इब्बे तन्नै सिखाऊं।" हाँ। मन्नै सीख्या कोना, मैं ओड़ै गलती कर गया। हाँ। और चौथे दिन मन्नै बेरा पट्या, दादा माईराम तो मर गया। फिर के कहा? के गया? न्यू बोला, जो मरे की मालम पाटी और मेरी तबीयत होगी खाटी, मेरी तबीयत होगी खाटी, और फिर आत्मा मन्नै डाटी, जो चला गया भाई उसे बिना सर गया। और चौथे दिन मन्नै बेरा पाट्या, दादा माईराम तो मर गया। तीसरे नंबर का। ठीक है। ऐसी फिरी हरि की माया और उसकी काल लेने आया। आया। और ना टोया ते मन्नै पाया, वो बेरा ना कड़ै डिगर गया। और चौथे दिन मन्नै बेरा पट्या, दादा माईराम तो मर गया। चौथा नंबर पे के गया दादा? चौथा नंबर का, गुरु माईराम का ले लिया सरना। हाँ। और भवसागर तै पार उतरना। और मांगेराम के सबनै मरना। ये ओड़ै पेटा भर गया। और चौथे दिन मन्नै बेरा पट्या, दादा माईराम तो मर गया। हाँ। देख ले भाई, एक एक तुड़का जमा न्यू समझ में आवे, जमा एक एक तुड़का। एक नंबर की बात बताई दादा ने, सारी पुरानी बात बताई है। और भाई, इस वीडियो ने तम ज्यादा से ज्यादा शेयर करते रहो, क्योंकि दादा भाई देखे अपनी पुरानी धरोहर है, इनका धोरै बैठांगे तो कुछ न कुछ ज्ञान मिलेगा। तो भाई, इस वीडियो ने ज्यादा से ज्यादा शेयर करना है। तब तक के लिए जय हिंद, वंदे मातरम।